ये देख लो भाई, राम जी ने चाले करने हैं, बादल छा गए हैं और बूंद छोटी छोटी आण लाग रही हैं, आंधी तूफान का मौसम हो रहा है। तो भाई राम राम सारयां ने, परमात्मा तै दुआ करियो। म्हारे घणखरया के गेहूँ खेत में पड़े हैं, काट लिए, मेहनत कर लिए, इब ती घरां नहीं आ लिए ना तो आत्मा दुखै है भाई, कदे गड़बड़ ना हो जा। ये देखो पेड़ पौधे भाई, पेड़ तक किस पौधे क्यूकर झूम रहे हैं भाई हवा में, ये तो खुश हो रहे हैं। मेरा जी दुखी हो रहा है सच में डर के मारे, क्योंकि परिवार में ज़्यादातर के म्हारे रह रहे हैं गेहूँ। तो परमात्मा, मैं तो न्यू कहूँ हर एक किसान की जो या मेहनत है या घर में पहुँचनी चाहिए, जब भाई आत्मा में खुशी होवेगी। और मौसम इतना ज़्यादा ख़राब हो रहा है भाई, और मैं कई दिन तक कहण लाग रही थी, मखा कढ़वा ल्यो, कढ़वा ल्यो, पर वाए बात है ना, कह्या करै ना, हर चीज़ का एक समय होया करै, है ना, तो वाए बात हो रही है। ये देखो भाई कितनी आंधी और तेज वो हो गया, मौसम खराब हो गया कितना तगड़ा। वो देखो पेड़ पौधे क्यूकर तेजी तै हिलण लाग रहे हैं। तो भाई हवा बहुत तेज हो रही है और आंधी तूफान सा हो रहा है। परमात्मा रक्षा करे, गेहूँ ठीक ठाक रहे, ठीक ठाक घरां आ जा भाई। सही में डर तो चढ़ रही है, के करें, इतनी मेहनत है और साल भर की या ही मेहनत है। चद्दर डालण आ रही है छत पे, मखा ले अपनी भाणां ने बता दूँ, डर चढ़ रहा है मेरा। कोई सा कमेंट कर देंगी, अगर मन्ने दिलासा मिल जा, बहुत फर्क रहा है भाई सच में। मेरा इतना जी दुखी हो रहा है। काल एक काम तो कर लिया हमने परमात्मा की दया तै, मतलब ऊपर छत पे हमने है ना, म्हारा ज्यूकर जीना भीड़ा है, तो हमने अगर कोई भी काम करना है ना, मान लो ऊपर कोई चीज़ धरनी है या तारनी है, तो उसमें म्हारी डबल मेहनत होया करे, हमने जाल के अंदर तै निकालनी या चढ़ानी पड़या करे। तो भाई ऊपर तै जो ठेका था ना ऊपर, ये देखो ऊपर कर रखा थोड़ा सुधार। ये तो मेरी चुन्नी धरी है भाई, इन तै साफ सफाई करी थी ठेके की। और यो गलीचा धर दिया है, बैक कैमरे तै दिखाना पड़ेगा। तो भाई यो गलीचा धर दिया तह करके, झाड़ झूड़ के जब धरया है भाई। इस एक कैरेट में है प्याज, एक में आलू, और भाई उस तरफ धरी है ये बाल्टी बुल्टी। तो भाई किते अचार किते क्यामें, और वो फर्टिलाइजर बनाया था। पर वाए बात है, मेरे तो कर्म में राम जाणे के लिख रखा है राम ने, तो भाई फर्टिलाइजर है वो। सही बताऊँ, जो काम मैं करना चाहा करूँ ना, वह काम मेरे कम होया करें, और बीमार हो जाऊँ जब भाई हिम्मत भी भतेरी करूँ हूँ, अगला भाई मैं नहीं करना चाहती। एक न्यू कहा करे, करना नहीं चाहता हो। मेरी इतनी काम करने की इच्छा है कि मैं जाणूँ ना सारा एक दिन में कर दूँ जब मेरे, लेकिन मेरे हाथ पैर इतने थक जाए, मेरे आंगली है ना ये दुखै हैं इब्बी भी, आंगलियां के ये दुखै हैं। तो भाई इनने के बोल्या करे, देखो न्यू गुस्सा ये जॉइंट, आंगलियां के जॉइंट इतने दुखै हैं, मतलब हद तै ज़्यादा। इतनी परेशान हो रही हूँ, मेरा जी जाणै, ज्यूकर मैं अपना टाइम काढ रही हूँ भाई, थोड़ा बहुत तो फिर भी करना पड़ै है, बिना करे तो कहा राजा की भी तान ना बाजे, है ना। तो भाई यो फर्टिलाइजर बना रखा था, घणा ही टाइम हो लिया। देखो यो फर्टिलाइजर यो धरया, तो यो फर्टिलाइजर तैयार करा था, लस्सी डाल के उसमें गुड़ घोल दिया था और थोड़ा सा सेंधा नमक डाला था हिसाब तै। तो भाई उस तरियां बनाया था। और म्हारी शक्कर पिछले साल होगी थी खराब, पहले तो मेरे हस्बैंड ने बोले थोड़ी थोड़ी खाइयो, काम चलाना पूरा साल। मखा ठीक है, चमासे में गड़बड़ होगी भाई, डिब्बे में डाले तो गड़बड़ हुआ है भाई। इब न्यू कह देना भाई सुखा ल्यो, मैंने सुखाई भी थी भाई, अलग अलग तौर तरीके होया करे सबके। मैंने सुखाई भी थी थोड़ी छाँव में ज्यूकर कमरे में, लेकिन या मतलब ऐसे सूख भी गई थी, स्वादिष्ट भी बहुत ज़्यादा थी। और जो गुड़ लेकर आए थे ना, उनमें चाय भी टेस्टी बनी थी। वो गुड़ तो लगभग यूज़ हो गया, थोड़ा बहुत जो जम गया था वो मैंने ऊँ यूज़ कर लिया भाई, ज्यूकर यो फर्टिलाइजर बना दिया। देख सको फर्टिलाइजर बढ़िया बन रहा है। तो इब जगह हुई है, आड़ै ठेका अड़ा रखा था, आया ही नहीं जावै था मेरे तै। तो भाई इब ठेका नीचे काल पार्सल करया साफ सुथरा करके, जब काल नीचे करया है, फिर या शक्कर जो धरी है ना, इसका भी मैं यो ही बनाऊंगी भैया। एक अलमारी सी है यहाँ पे, ऊँ तो चाहूँ तो मैं यहाँ पे रसोई कर सकूँ, कई बार सोचूँ हूँ, पर मेरी गेल तो इतना कसूता काम हो रहा है, राम जाणे, मतलब मेरा हो के रहा है, परमात्मा जाणे। मतलब मैं है ना एक काम करने की सोचूंगी ना, तो तुरंत बीमार होऊंगी। मतलब न्यू सोच लूँ ला भाई साफ सफाई करूंगी, न्यू करूंगी, जितने मैं सपने देखूँ ना, मेरे सारे सपने ढह जा हैं। सही में परमात्मा कद अच्छा टाइम ल्यावैगा, कुछ नहीं बेरा। ये जाली लगवाई थी आड़े तै, एक बार ना छोटी बच्ची बांदरी की बड़गी थी, और जब मतलब है ना, देखो जाली मतलब बिल्कुल वो है, हवा भी आर पार हो जाए यहाँ पे। मान लो बैठ के अपने, मैं तो यहीं पे खाना खाया करती भाई, बच्चे चले जाते हैं ना ऊपर चूल्हे पे बनाती है और यहीं पे बैठ के खा लेती, बाहर तो बांदर परेशान करें। तो भाई, जीवन में बहुत कठिनाइयाँ देखी, चूल्हे पे बनाया करते, खाया करते, न्यारे हुए पीछे कदे भी, मतलब है ना, गैस का तो म्हारा नाम मात्र का खर्चा होया करता। कोई मेहमान आ जाता या फिर रात बरात कोई मेहमान भी परिवार का कोई आ जाता या फिर मेरे हस्बैंड आते रात न, तो गैस चूल्हे पे बनाया करती, ना तो मैं ज़्यादातर है ना अपना चूल्हे पे हारी पे बनाया करती। तो भाई, मेरा इतना डर चढ़ रहा है, सच में मन्ने रोना आवे है, क्योंकि गेहूँ काट दिए, गेहूँ काट दिए और वह घर में नहीं आए। तो परमात्मा करेंगे सब भली। टेंशन जल्दी बना कर मेरे, खुश भी जल्दी होया करूँ मैं, दुखी भी जल्दी होया करूँ। और देखो, वह है ना, सोफे की गद्दी लाई थी, दिखगी वह सोफे की गद्दी लाई थी। जो दो गद्दी है ना, वे न्यू की न्यू धरी है, दो गद्दी वे पीछे न देखो, मैली भी होगी वे, वे खूब सर्फ में टब में गेर कर धोनी पड़ेंगी मन्ने। और देखो, परमात्मा दया करें जब होगा, क्योंकि मैं बेरा नी 2 दिन तक कति हीरो रहूंगी और तीसरे दिन मैं कति जीरो हो जाऊं। मैं डेली के, मतलब, अगर मैं कोई काम करना चाहूँ हूँ तो मैं कर नहीं पा रही। आत्मा बहुत दुख है भाई, क्योंकि जीवन में अगर आगे बढ़ना है तो लगातार मेहनत करनी पड़ा करे, वो लगातार मेहनत मेरे तो होती कोनी। या बहुत बड़ा दुख है मेरा। कोई समझ जाएगा, कोई नहीं समझेगा, सबकी अपनी अपनी सोच है। मेरी माँ कह रही थी कि मतलब जुकर मैं अचार डाल दूँ हूँ तो मेरे परिवार के जो मतलब भाई समझे हैं, पड़ोसी भी, परिवार के आड़े के भी, ससुराल में हो चाहे मायके में, जो समझे हैं वे बेरा के कहेंगे, वे न्यू कहेंगे तू अचार भी घाल ले है, तू खेत में भी चली जा है। और बोला फिर तू न्यू कह जा मैं बीमार हूँ। भाई मैं सच में बीमार रहूँ हूँ, जब मैं ठीक रहूँ ना तो यो काम तो कुछ भी कोन्या। एक तो मेरी बहुत, मैं कहना नहीं चाहती, कहने का फायदा भी कोनी, फायदा कोना कहने का भी, क्योंकि मतलब मान लो मैं कही जाऊंगी तो उसका कोई मन्ने फायदा लगता कोनी। इच्छाएं बहुत हैं लेकिन पूरी नहीं हो रही हैं। तो भाई अचार घालना खूब बिक्या करता अचार लॉकडाउन में, और अपना दुकानदारी भी थी, खेत क्यार भी थे, भी साग सब्जी भी बोया करते। देखो गरड़ मरड़ राम जी कति कसूता काम कर रहा है। मौसम घणा ही चेंज हो गया, एकदम तो कहता घाम पड़ा था, गर्मी थी घणी करड़ी। तो भाई चादर डाल दी है, चादर डाले पीछे न्यू है घर में नीचे वो ना जाओगा ना तो गर्दा जावे, और बूंद आऊंगी तो थोड़ा वो हो जाएगा भाई। पेड़ पौधे थोड़े रह रहे हैं तो न्यू मान लो बस बूंद पड़न लगी भाई। आ जा बेटा नीचे आ जा, बूंद आ ली है। तो भाई बूंद आ रही है, तेज आन लगी। आज मेरी तबीयत घणी डाउन हो रही है, चेहरे तो पता लगता होगा कुछ बाणा न तय, जिनने थोड़ा महसूस होता होगा कि हाँ सच बोल रही है। और जिन्हें यकीन नहीं हो ना तो भाई चाहे कि मैं कह लो कितना है, वो कह अगर ना चाहे कालजा चीर के दिखा दो तो भी विश्वास ना आवे इंसान ने। तो भाई यहाँ पर बहुत बदलाव हो गया, परमात्मा की दात है। और वो अट्टे पीछे ही मेरा ऐसा जी करे है। देखो मैं हारी हारे सारी चीज़ रखा करूँ। देखो लाइट जला के दिखाऊंगी आप सबने। तो भाई लाइट जला ली है। तो भाई देखो या हारी है, बैक कैमरे दिखाऊं। देखो या हारी धरी है भाई। इस हारी में मैं बनाया करती खिचड़ी, दलिया, खीर, छोटी सी हांडी में बनाया करती। वो हांडी तो इब गड़बड़ होली, बाहर धरी है। इब एक नई हांडी ले रखी है। ओ भगवान जी, खुल गई, पड़े नीचे, तो रख दिया नीचे भाई। टाइट बंधना था इसका खटका। यो भी लिकड़ाई देखो, या कदे की पुरानी है, पिताजी के टाइम की। मतलब मेरे जो ससुर जी थे ना, भगवान उनकी आत्मा ने शांति दे, तो उनने मतलब उनने जो बना रखा था ना पहले मकान, उसकी खिड़की है, ये यादगार है भाई। मेरा कोई तो नहीं सोचा करो घणा बढ़िया महल हो, न्यू हो, लेकिन मैं है ना पुरानी यादगार, मतलब मैं न्यू चाह करूँ के हमारे पास हो। जैसे एक चाकी थी भाई हाथ की, तो मैं कहूँ थी मखा मन्ने दे दो, फिर वो बात हो जा भाई। पहले किसी और ती दे दी थी है ना, तो भलाई की दे दी, पहले ना बताई तने। तो मैं कहा चलो कोई बात नहीं, तो और के करा जा सका है। देखो दिखाऊंगी मैं आड़े कितना के धर रही हूँ अलमारी में। यो देखो भाई हारा धरया है, और मेरे पति देव ने कई चीजें छुपा कर रख रखी हैं। जुकर ये करवे और जुकर उस पर रखा करते ना, मिट्टी के डोंगे में माता के बर्ता पर धरया करते वे, इसमें नारियल रखा करते पानी भर के, तो वो हैं, ये हांडी हैं। और भाई ये कट्टा कट्टा धरया है, और या है ना जरूरत की है, पर ये आड़ा जचा दी, इब जो इच्छा हो वो कर दे हैं भाई, क्या कर सके हैं। और ये देखो, या मैं कदे ल्याई थी, या इसने वो कहा करें, ये मेरा कति ध्यान नहीं आवे, इसने सुराही, सुराही कहा कर भाई, या सुराही लेके आई थी मैं कदे, घणा बढ़िया मन खुश होया। पर इसने धोवें क्यूकर, धोण की प्रॉब्लम होवे, किसे ने तरीका बेरा हो तो बता दियो भाई। इन्हें साफ करके फिर शुरू करूँगी यार, ना तो इसमें कोई पेड़ पौधा बोना पड़ेगा। और भाई ये जो कर देखो, ठीक है, घणी पुराणी होगी ना, तो देखो माटी झड़े है।